Hello. एक डायलॉग बोललो, फिरून बोट नका घालू। वरच्याला आवाज कमी दे, पण खालच्याला आवाज द्या। हो ना, हे जर आमचे मग आवाज वाढव, आवाज वाढव चालू राहते याचं। हा, असो का? कोनी का? करताई जय जय सेवालाल माऊली, तारे भक्ते प्रेते सावली। ये सेवा भाया, तार गोरमाटी समाज तारो ध्यान रे देस। कारण का साधु संत कत समुद्रेर परमाण छेनी, गोरमाटी सेवा भाया सरीको देव छेनी। देव छेनी। आणि आपण वर पर देव देखेन गेच कोनी। हा। हा? कोनी। गे कोनी वर पर। हा। कारण का की सेवा भाया सरीको संत गोरमाटी समाजेमा हेवाळो बी छेनी न। आतेती आंग हेवाळो छे न आतेती लार रेवाळो बी छे कोनी का मामा? वा। अशी कर्तबगारी करन चले गो। आगे चलत है गोली, पीछे होत है आवाज। आवाज। कारण का की खरोच खर सारी जगेर माई नाम करन चले गो। असो काम करतानी बापू चले गो, करतानी ओन प्रथम वंदन करतानी खरोच खर हा एक जीवन फुले समान छ। वा रे वा। जीवन हा एक फुले समान। फुले समान छ। कारण का आज 12 दन पूर्वी बापूरो फुल बगीचार माई उमटगो, माळी आयो आणि तोडतानी लेगो। वा, वा, वा। कोनी का? पण आपण बी एक दन फुल उमटेच वाळो छ आणि आपण तोडतानी ले जायच वाळो छ। अरे। करतानी साधु संत काई कच, माळी आयो बागे माय एक बार। ध्यान करतानी कचा, माळी आयो बागे माय एक बार, माळी आवन कल्याण करे पुकार। फूल फूल तो चुन लिए है, कल है तुम्हारी बार। कोनी क? आज बापून 12 दन वेगे लेगे, आपण बी नंबर लागे वाळो मामा। कोनी क? एक दन तम हमरेन सुद्धा जाणू छ। कोनी क? कारण का की है तेरे पल्लू में पैसा संसार सब तुझको सलाम करे। अरे वाह। जब तुझे मौत आवाज देगी, सब घर के बाहर निकाल देंगे। एक दन जना लग तम हमारे कन सारी वात व्यवस्थित छ, जना लग शरीर संपत्ती साथ दच, जना लग सारी वात आपणे कन ओके छ। वा, वा, वा। जे दन आपण शरीर संपत्ती साथ देर छोड़ दिनी, वो दन तम हमने सुद्धा कोई बेटा हो क बोडी हो क घरेर कुणसी सदस्य पूछेवाळ छेनी। कारण का की पछ जरा फक्त भगवानेरो नाम ध्यान आय। वा रे वा। कोनी का? अन भगवानेरो नाम जो नाम, ऊ नाम शेवट जावच कद शेवट। हा। कदा आहे कदा? माळी आयो, बागे बारे आसो जीवन छ। कोनी का? ई जीवन आसो छ की एक दन माळी आवाळो छ, अन तम हमने सुद्धा तोडताणी ले जायवाळो छ। कोनी मामा? हा, साधू संत कच, गेले कोट्यान कोटी, कोण रडन एका साठी। आता ती साधू संत आछे आछे ऋषी मुनी जपी तपी चले गे, पण तम हमार विषयात काई छ? अरे! कोनी का? सेवा भाया सरीके साधू संत चले गे, रामराव बापू सरीके चले गे, पण तम हमार कोण विचार करेवाळो छ? वा, वा, वा। कोनी का? असे मोठे मोठे साधू संत चले गे तो पण आपण जायवाळ करन आपणे सारू बी लार कोई रोयवाळे छेनी। कारण का की पछ ई जीवनच असो होतं की म जनच केरे, पशु का तो होत पण या नरका कुछ ना होय। ए मनक्यान काही जर करण्याची जर किदे मामा, तो मनक्यान कधीतरी देव बणाच। का? गावडीर गोबर कामी आ जावच। अहो, गावडीर गोमतीर कामी आ जावच। शेळी बकरा रे ऊ कधीतरी कामी आ जावच। पण मनक्या कधी कामी आवच? मनक्या गोबर कधी कामी आय काय? आयवाळो छेनी। पण करण्याची जर किदे, तो जरूर कधीतरी वरो नाम रच। अरे वा। हा? कारण का की आज समाजेर माई आज दशा वेरी छ की, थांब रे बापू, तारो काय घोडो उठो? तू तो हेटा रे माई के साथ। बाबा, आज कालेर अस गत वेरी छ। कनी, कनी। अहो। अहो, हा। जिते पडेन ठोकरेचा, अन भाटान जान ढोकरेचा। वा रे वा वा। कोनी का? एक जागे पर मदन महाराज कत, सीताफळेमा बाटी घालेनी, अरे मानगी धरावत। दसवेदन पिंडदान करा तू, कागलार बाप मळावत। सीताफळेमा बाटी घालेनी, हमारे मानगी धरावत। असो कलियुगेर माई चालू छ। मामा, सीताफळेम बाटी घालेनी, मरेतान घी ठलावछ। दसवे दाड़े पिंडदान कर तू। कागलान बाप बणावछ। देखे? हो। पैठण कागला सुद्धा खाय। ओय कटागे महाराज। हाव, हा, जनऊ पिंडदान करेन जर पैठणेन जाव आपण। हो, अरे कागलाला हिंडा जा आपण कागलाला। अरे वर काचा? खाला रे, खाला। अन जर खाल्लो, आपण कदा आपल्या डोकरान पिंडदान पावगो। कागला काय आपण बाप सगळे? जर कागलाती जर पिंडदान पाव जावं, तो ये तांडेवर कागली कुगला लोक भादन रखावे। वा, वा। घरच घरो करे रवण। कोनी का? पण जे सेवा करे छ, ई जीतापणेर माई। मरेर बादेर माई 1300 घालेर छ, का न घालेर छ, येम काही किंमत छेनी। फक्त सेवा करणं जीतापणेर माई। वा रे वा। जीतापणेर माई। जनालक याडी बाप जीते छ, जनालक फक्त मुंडेतीच मिठो बोललं। पण आपण खराचा कना महाराज। जना आपणे गाडीवर पुरे 32 पॅसेंजर उतर जावचं जना। हा, याडी बापेर होपकाड बाई ठालो बी जावचं जना। हाव, आपण याडी बापेर खरावचा कना, जन डोकरान पर काही गलायनी जना। जना। हा, जन कसा बा? हो। खोरे खोतार सारू लाय चुकच। दर्शक लाय चुको, दर्शक हो। हाव, अभी फुफा भेटोच। ये फुफान जा एखादी डझन केळा जरा दिले। एक डझन केळा खायचा आडकारी लिहिली। हाव, पण आपण कोई खराय। हा? ये डोकरा? बाजे पड जाय तर खराय। हाव। कोणी? आणि आम्ही बाजे बी कशी मामा? हाव। टांग उच, मुंडी उच, आणि डोकरा ढेकरो जमिनी पुच। अशी बाज वेगळीच। तमार सांगू छे गुडा, हमार सांगू बाज केरो छू। करताय कसं? जीताफळेमा बाटी घालेनी। ये देख रे बाबा, कोनी का? ये याडीलेन बी काही साधी छेनी। हाव, पितळेर नाग, पितळेर नाग ताटेर माई लेली। विष्णू पवार, ये पवार साहेब सामती हमार भजनकर मंडळीनं 51 रुपया बहुमान, वो दिने एक हातेती जगद्गुरु सेवा भायाले 1000 हातेती। मन वाटो मग सुकून बरको करा नील तो। कोणी आमचा कोणी बापू किदो बहुनी। हवा। ये याडीवर वात कितू कितू रे गोमा। पितळेर नाग ताटेर माई लेलस मामा। हवा। आणि वो नागेन पाणी घालिये, वो धोये, वो घी नाकिये, दूध नाकिये, वो कुकू, हळद लगाये। पूजा करिये। आणि वो पूजा करच। हा। आणि जीवतो नाग काई माई दरवाजे माई माई आयो। याडी मरगी ए कसम। ए पिंटू, लकडी ला, लकडी, कवडा भरोसो लावच। पण पितळेर नागेन दूध परावचा। आणि खरो जर आवो तो लकडीती खपकावचा। जीवते नागेन। जीवते नागेन। कतरी मतलबी भक्ती तर करता है। साधु संत कहते हैं, "भक्ति भक्ति क्या कहते हो, भक्ति में तो धोखा है। अरे बिना जल की भक्ति की है, ये तो खाली धोखा है।" आपण भक्तीन जोर छे। आपणी भक्तीमा ताकद छेनी, करताणी आपण हळू हळू काम करायचा। कागलान बाप बणार पाळी आवडीच, करताणी कसं? इमलबाई ताडशिवनी, ये बाई समजे हमार भजनकर मंडळीन 21 रुपयारो बहुमान। हारू देती जाण याडियो। तम दियो जन हमार जमेवाळो छ। करताणी कसं? जीताफळेमा। देखनी, मामा, गुरुन बाप काचा आपण गुरुन। आपणे बापेन बाप काचा का? गुरुन बाप। गुरुन बापू केऊ करिया। एवढी खरे डोकरी डोकरा भुकेती मरू करिया। आणि गुरुन काय के, बापू, आजो बेस। बापू, आजो बेस। वर बापू आणि खरो खरो डोकरा डोकरी मरगे करडे थंड वेताणी। कोनी एवढे डोकरी डोकरा मग वतन बी केला, एवढे डोकरी डोकरा भाई सोई सरे, एवढे डोकरी डोकरा देख नी तू कशी तेजायचं। चिगळे चट पडेच वो। तू मग तरी खराब वेळेचा। हा, एवढे डोकरी डोकरा सोयाचीच। थोडी बाई अशी घसघसन आंघोळी करा। हाव, एवढी तो उठ प्रभाती पोडी नेन कच वडारी मुंडो धो आणि मली दो खो। हाव, हाव। वो आशीर्वाद गाळा पोडी बाई टोपरेन, घेर माई, प्रभाती ससरेन धराय सारू। कोनी का? एवढी बोडी नाची सोई करी बिचारी। एकदा असं वाटले की मामा, मग कोणी राणी उचे गामे साम भजने जामेलो। वा, वा। अहो, हानू भजन चालरो। हा। ये याडी सरी याडी आंगेती बेटी बेटी। वा रे वा। अहो, आणि मार भजन चालू चालू माई रोय लगी। याडी। डोकरी। तार भजन आवड। हा, यस याडी। मगला सेवालाल, मग सारी भजन केली कोनी ते सामनो काही जो मको, पण डोकरी हुमारा छुटेन मको डोकरी लागी रोयेन। मग भजन बंद कर दिलो। हा। मग के लोक याडी, मग काही वेगो तो बेटा, काही भूक लागतो ना। तार दादा कला गो गुरुवारी भेसी लाय तो कला मलकापुर येती। मग आठ वाजच। हा। तारे हात पग वो भेसी लार लार मोकळे हेव कर मको। हा। पण 4-8 दन कला भेसी हे उभी कला गो। हा। आणि तार सरी को टीकावाळो काळो काबरो कला एक दिन कला हालिया। या। मको काहीच नाही। आणि पण बेटा, परभाती ती तो सांज लगला असो हालिया बरकायो, असो हालिया बरकायो। तारे दाकर। आओ। आओ। आणि 4 वाजता मर गो कला गो। मन असो वाटरो कला गो। तू हुबरो जनार बरकारो छी, बरकातू बरकातू न मर जाईस करता रोरी छुरे बेटा कला गो। वा रे वा। हा, हारू कोनी का? आज आपण भक्तीच याडीवर ठाली ढाली मत बरकाय दिजो। कोनी का जरा एकमेकेर पिवशीन हात लगा दिजो। कोनी का एवढी याडी द्या पण एवढी डोकरी खुनावच। गच्च बेसनी बादेली याडी आहे। आव, ही याडी काय तरी जर परती खुना, गच्च बेसनी आहे बादी। बादेली या। मग तुझी याडी तम निस्ता खायर कामी कोनी का? घर मालकेर नामी तम निस्ता जागा झाडेर कामी। कधीतरी તમારો नाम आहे दुनियांग। ये आता तो आहे तो। हाव, कोनी का? हाव, खेत मालकेर नामी तम निस्ता निंदाळेर कामी। कधीतरी तमार नाम आंग आहे तो। हाव, 50% आरक्षण। छवून कोनी का? करताई याडी बापेर सेवा करू मामा से मोठ गरजेर वात छ। वा, वा, वा। शांताबाई पवार, ये शांताबाई समजे हमार भजन करते 21 रुपया बहुमान, वो दिन एक हातेती जगद्गुरु सेवा भाया दी, 1000 हातेती। पण आसो जीवन अनमोल रोज मामा। कोनी का? अरे हा एक दन जायवाळो छ। तम हम सुद्धा एर माईती जायवाळे छा। वा। या तो कोई रेगे कोनी, आणि या तो कोई रेन कामे बी छेनी। आछे आछे चले गे, तम हमने सुद्धा जाणो छ। वा, वा। एक भजन बोलू छु, मारे कार्यक्रम थांबा, मारो टाइम बी जावो छ। करता करता, केता केता फुटगे नगारा। ध्यान छ। अरे। खरे देव याडी न बाप, ओज हमारे भगवान छ। कोनी मामा? आपण केतेछा, केतेछा, काईक नगारा फुटगे बापू असे, येर सरी काईक वजावाळे चले गे, पण कोई ध्यानेम लिदे? डोकरे डोकरा सेवा करन केरे छा आपण, पण सेम पहिले मुळे हम चुके वेछा। हमारे निस्ता केरो धंदो जारी। घर जान हमार डोकरे डोकरा रियला जर देखीस तू, तू जर देखीस नी तो सवा या तो जर हुबरी तो तू किसा ये छोरा, हेट बेस, तार डोकरे डोकरा घर जान येला देखेस। बादे भजन बोलेन आये। करतानी केरो छू, केता केता फुटगे नगारा। हनू चालू लागत। कोनी का? 9 महिना 9 दन पेट बवगाई, तो दूध पराई नव नाडीरो। कोनी खादी अवरो जीवरो, खाणो खादी खोडीरो। कोनी का? मामा, म काई घणो गोरो दीप छे, काळो खूप छू, पण मारी याडी मार टाइम काई आवडो चिवडो कोनी खादी। वा रे वा। मार काळो काई होत लागो, पण सोनेर माळो छ। हा। पटक पटक डोकरी मुंडो चुमू कर। वा रे वा वा। केना? छोरा छ करतानी। अरुण पवार। ये पवार साहेब सामकी 21 रुपयारो मान। कोनी का? काळो काई रो पण मार छोरा छ कलागो। पट पट मुंडो चुम। डोकरी वन भांडू कर। आवडो चिवडो काई खायस मत। छोरा पेट गीट आफर जाय। आपणे रात बेरात दवाखाने जावं लागे। याडी खोडी ती माटी खादी। कसे सारू? बेटा सारू या औलादे सारू। हव, अन आपण ई औलाद आस निकळरीच, मोबाईलेर माई बेटे वेरेछा आपण। कोनी का? ऑनलाईन वाया भेजारे जाव ऑनलाईन। बाप लागेनी, याडी लागेनी, कोई लागेनी। बस, येवरती टायपिंग करेन, ओवडी वाचल की, हेगे वाया। करतानी, केता केता। लागू, मार बेटान जग वतायो। खांदे बसारतानी जग वतायो जग। वा रे वा। हो, आतरी ताकद वो बापेर नामेर माई र। विष्णू पवार। उनुर सामती 51 रुपयारो बहुमान। उदिन एक हातेती जगद्गुरु, सेवा भाया हजार हातेती। पण आसी याडी बापेर सेवा करू लागच की जेणेकरून कधीतरी तम हमारो नाम र याडी बापेरो। कधीतरी कोईतरी क की हा, खरूच खर बा। गणेश मामा, गणेश हमारो याडी बापेर सेवा कररो तो भा। कोनी ग? नी तो कहते हैं करते नहीं मुँह के बड़े लबाड़, अपना मुँह लेके चले साहेब के दरबार। दरबार। कोनी ग? ये तर मुख्य ती मामा, आछो भी बोलतो आछो। रावळे कन सारी वात र याडी। रावळे सरीको महान मनक्या कोई न र। रावळे कन काही वातेर कमी न र। 33 कोटी देव ताबेर माई र। वा रे वा। मामा। हाव। 33 कोटी देव ताबेम हेते। ताबेम हेते। सोनेर लंका हेती वाळ जागा झाडेन र। 80,000 टांडरी, 1 लाख बेटबेटा, 1.25 लाख पोत्र। वा रे वा। तरी बी मळू पडवं। अहो, आपण एवढी जरी हुबतो अपेक्ष, तरी बी केली मतदान मागेर काम न र। आतरी वरकन मनक्या र, आतरा वरकन धन संपत्ती र, पण दर्शक घमंड आवगो घमंड। रामेर हातेर माई चकनाचूर वेगो। अन केरे, जो 14 वर्ष वनवास होणे सारू गो, ओर हातेर माई। पण आपणे कन तो काही छे वतरा। पण आपणे बी, पण वो हनवायाम क्यों करायचं? बुंदीवाळ, भाजीवाळ, बुंदीवाळ, भाजीवाळ। ही एक अंगठी, एक अंगठी बाई त्यांच्या चक्कर लाय दे। अन वर हापसी जाय मामा तो हापसी। वर वाट हापसी दो घडन फेर देऊ गाय को। आणि हू चले जाव दांडो हेड दाबाच। जन काय शेजारी पूछे, याडी करा करा लाये। काले तो लाय तार न दोई। 30 बारेर कजी। तू जर नच पूछस नी तो हापसारो दांडो तो घडले जाव डोकं मग घरात। आता आपणे कन घमंड छ घमंड, घमंड चालेनी, आछे आछे चलगो, करतानी भजन करता, करो भजन सेवा भायारो। अरे, पिसाव का बापू नाम? दिनकर पवार आणि ज्ञानेश्वर पवार येनुर सामती 70 रुपयारो बहुमान। वदिन एक हातेती जगद्गुरु, सेवा भाया हजार हातेती। कोनी का मामा? करलो भजन सेवा भायारो, भव सागर तर जाओ मायारो। कोनी का? ये शरीर माई सारी जीव एक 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 पार्ट भगवान सारी व्यवस्थित दे मेलो छ, पण ये वापर आपणो कधी सोयती वेनी मामा। करता भजन करता, करलो भजन सेवा भाया। देख रे बाबा, जीभ दे दिनो। 32 दातेर माई बेटी वेरी मालकन। पण भजन बोल काय की भजन। ए, याडी मन आयच नी कसं आहे। पण कधी एखादी गाणं बोलीच काय? हा, मला आवडतेच गाणं। गाणं तर भारी बोलू कसं मग। पण जे करी, जे सांभळेच, जे बोलेच, करेच बोलेवाळा छेनी। ये रोड कुचा निंदिम जास्त जीव घासू करी येई। या तर मला आमचं, एवढी ती ओवडी, ओवडी ती एवढी, ई सांभळेन जास्त जाय हो। करताय कसं? करलो भजन सेवा। तारो नाम पण मालम छे। धोंडीराम पवार। भकमळा गुंडी मारन, दम मारन दिनो डोकरा मन। मग क्यों तो शिरांगड्या मग बोल डोकराच करिया। काकी दिनीस बापू। हाव। वो हुसला तो काय? काय अर्थ छे, प्रभाती दे देसवन। बोलो रे सामते हमारे भजन कर मंडळीला 21 रुपयारो बहुमान। आता बोलता मारे कार्यक्रम आता थांबू चुलार, बोलेवाळे खूप महाराज। जय सेवालाल, जय सेवा।